माइक दो भाई हमरा के। वाह वाह आहा हा लगा बता लगल बा तरबेस के साउंड और बढ़ा दो तो कन्हैया बाबू। अरे बारे बढ़ाई दो और तनी और खोलो खोलो ये कोनो दिखा और तनी सटाओ ना प्रिंस जी हल्का। ई का कहता व्यास में कलौता ईसन कलाकार हमें प्रदुमन परदेसी जेकर नाम हुड़का रखेला। हां व्यास ढेर बालू लेकिन आज ले हुड़का किन्हो के नाम ना रखलो ना लेकिन हमार नाम रखेला कहेला प्रदुम प्रदुम प्रदुम। सुना दी हमार नाम धरो तो कह कि प्रदुम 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 पता तनी और बेसवादी ना कन्हैया जी कहीं बिजी बनी हुआ बॉक्स में सुनाए के चाहिए सभे के क्लियर बढ़ा दी साउंड हल्का और कहा कि प्रदुम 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 कहता हां कहता प्रदुम प्रदुम इहे कुंवर जी बजे है त इनका के कहेला कि पीछे घूम पीछे घूम पीछे घूम तू कहेला जी कहेला एनसीसी के परेड करे खातिर आगे घूम पीछे घूम दहिने मुड़ बाएं मुड़ आगे नहीं कबो कल निहुर बॉडी बना रही है एक्सरसाइज हुई तो बॉडी बनी कि ना इहे उड़का हो निमन से ना कइबो कदे तो कहि कि भागन न तो हुक देम भागन न तो हुक देम भागन न तो हुक देम भागन न तो हुक कहवाती ई बताव कुंवर जी निमन से ना गए त तू का कहबो कहत भागन तो हुक देम आ ई बजावे ले तो इनका के कहेला कि तहरे में ढुक जाए तहरे में ढुक जाए तहरे में ढुक जाए तहरे में ढुक कहेला दिमाग में ढुकी लय तबे नु बढ़िया से बजेबो बिना दिमाग में ढुकले हमर शब्द अश्लील नहीं हो सकत जहां बोलम एकदम जगह पर बोलो गलती ना नु ढुकी दिमागवा में तबे नु बढ़िया से बाजी हां जी इहे हुड़का हो अभी रात बाकी बा बहुत मुलाकात बाकी बा इहे हुड़का हो कुंवर जी अगर जो और खराब लागस गावे पुरनिया भइले तनी माथा इन कर अपसेट रहेला नु जादे बोले के का बोला जाला का अगर जी बाउर बोली है नु इनको व्यवस्था का ई बताओ आवाज सुने हम लोग हुरका के आ मुंह पता के हम लोग हमारा ई कहत का बा ई बताओ कुंवर जी एकदम बढ़िया ना गावो अश्लील गावे लागस कचरा करे लागस ए बुढ़ारी में तते का करबे सुनी हेलो भैया सुनी हेलो एक बेर और बढ़िया से ना का करबे बताओ कहत कि राहे में घेर ले अश्लील गवला तो राहे में घेर ले हम आगे ना निकले तुम का करबे बाबू राहे में घेर ले लेकिन बाबूआ लय आगल बड़ा सुंदर तो छोड़ी गवन हरी में हरिया अरे तपिया भइले गुलारी पे हो लेकिन यही लय पर एगो कन्या और एगो मालिन के बीच बात होता मालिन के कन्या अपने घरे बोलौले बड़ी कहली कि फुलवारी से बढ़िया बढ़िया फूल लेके आइया हमरा काल दुर्गा जी के पूजा करे जाए के बाद मालिनिया सारा फूल लेके आइल बिया लेकिन जब दुर्गा माई पर चढ़ेला उहे फूलवा छोड़ देले बिया तो कन्या कह तरीका बेली छे बेली लेके आई दुए माली अड़हुल के फूल काहे गइलो तू हमारा भावा माई के भावे हमारा भावा माई के भावे खाली और भूलावे हो
चैनल वाला भाई बड़ा लेट कर देलो भैया तू का है आधा माल तो छोड़ देलो तू आधा माल छूट गलता लेकिन चलो चलते चलते हनुमान जी के जय रंजित भैया चलते में चलते में कि थट मार दे तो तनी को हमरा के दे दे झाल झाल तनी दे दे भाई हमार ई बाजी कोनो कीमत पा ढीला ढोकर झाल ना देवे के हमरा के टाइट फिटिंग वाला तो पहले तो तब भाव आ गए तनी और खींच ली रंजीत जी ए तो सुमिरन करत भवानी पवन सूत कपिराई अब बुआ अंजनी माई तहर नाम के जानल के न पर्वत उठवला जाय से तो शिक्षा ले ले रहो आगा होना श्रम जाई के तो शिक्षा ले ले रहो आगा होना श्रम जाई के बबुआ अंजनी माई के मरुति नंदन बाटे भरल सभवे गायत्री बाबा के कट सब कोई जानल लेकिन कट में कट जे लगावेला ओकरे नाम प्रदुमन परदेसी कट में कट लागल गवैया की नहु गावस ओ जे झलक जाई की कट प्रदुमन परदेसी के हाय देखी राजद व्यवसायिक प्रकोष्ठ राजद जिलाध्यक्ष महोदय व्यवसायिक प्रकोष्ठ अच्छा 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 श्री कुमार भैया हमरा के 200 रुपया पुरस्कार देले वाली सॉरी बार बार प्रणाम बा नारायण जी से यह कामना करो कि सोचल सपना मनोकामना पूरा होखे पद प्रतिष्ठा दुनहु बनो रहो अब कौन है यही के प्रदुमन परदेसी के कट लगी लोग कहे कि ये कौन कट बना देले भाई हमारो कट अलग ही है ठाट बात गायत्री बाबा के लेकिन कट में कट प्रदुमन परदेसी के जाएगी कि ताहर जहु मरुति नंदन बाटे भरल सभवे ई ना मिली कि ताहर जहु मरुति नंदन बाटे भरल सभवे गिरल बहदास शरण में तहरा बिना बबुआ अंजनी माई बात रहल नाचे वाला तब भोजपुरी में नाचे के लत गायत्री बाबा लोगन एक नजर से देखा जाओ तो न चले ना देखा तो खूबे न चले धोतिया के खूट टूटा खाली हल्का मारस तो लोग के बुझायो घरी बाप रे बाप ब्याह जी तो हिला देले और ज्यादा कुछ ना रहे उनको गिरल बहदास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजनी माई जब से नारदी विधा के गाय प्रदुमन परदेसिया बनल आहिरे दादा के लंगी हाला हो गए हाई कौन आयल अरे बापी नाचत महफिले कबाड़ के छोड़ देता हम ज्यादा कुछ ना कोई नहीं गायत्री बाबा जोन चीज कम देखले रहस नाचे ओकरे के तनी हम ज्यादा कर देबो
अलगे कलौती हाला हो गइल हमार क्वालिटी का रहे गिरल बहदास शरण में तहरा बिना उठाई बबुआ अंजनी माई गीती है संगीती है खेसारी लाल यादव जी के कहल कि तहरा नाचे के बा ऊ के नची है गिरल बहदास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजनी माई गीती है संगीती है पावर स्टार पवन सिंह जी का कहल जा कि भैया तोहरो नाचे के बा तो हमार पवन सिंह जी के नची गिरल बा दास शरण में तहरा बिना उठाई अब बबुआ अंजनी माई गीत संगीती है बाजी है फिल्मी स्टार जरा के गोविंदा जी कहल गए पैसा ले लतन बाद में बोल देता नहीं गोविंदा भैया के नची है फिल्मी स्टाइल अपन गिरल बा दास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजनी माई नाच का प्योर लौंडा गीती है संगीती है के तरिया नची है 2 मिनट पैसा बैठ हम बोल देते हैं 2 मिनट के तरह नची है नहीं की डांस ए गिरल बहदास शरण में तहरा बिना उठाई के बबुआ अंजनी माई अच्छा महेश भैया ठीक ठीक भोलेनाथ बनौले रखी पद प्रतिष्ठा दोनों बनो रहो कमरिया पंचायत के सरपंच जयप्रकाश से विश्वकर्मा जी की ओर से पुरस्कार था भोलेनाथ बनौले रखे ना तो कहे तो बोला